जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे फिर से मोर नवा ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, देख सकथो अभी बजत हे 7 बजे संगवारी हो, मॉर्निंग, सुबह सुबह के समय हे संगवारी हो। देख सकथो हमर कोको मन चर के आवत हे। त संगवारी हो, आज मोर माँ बनात हे स्पेशल सब्जी। क्या कर रहे हो? क्या सब्जी बना रहे हो? हाँ? भांटा बना। भांटा, करिया करिया भांटा। त संगवारी हो, हमर घर बनात हे भांटा साग स्पेशल वाले। त संगवारी हो, अभी 2-3 दिन से ब्लॉग नहीं आत हे, पूरा बाजार जवई जवई में लकर धकर, त आज बनात हे ब्लॉग। देख संगवारी हो, मैं अभी बनात हो पानी पूरी। मेरा ड्यूटी है सुबह सुबह का। कारी कारी करिया कर दर घट लेके आगे, के मिलौना है मन म समा गे। ऐसे निकाल दे पहले। ए डहान बाटी बनाए के चालू। चल, ऐसे निकाल। लाइन गोल हो जाथे। लाइन गोल हो जाथे रे, चल, बना। तो संगवारी हो, मिर्ची पीस लेथन, लाइन गोल हो जाथे बाद में, तन हाथ में पीसे ल पड़थे। करहा एक दिन पीसे रहे हूँ, करहा रगरगाए संगवारी हो सिललोढ़ा में, तो ओकर सेती पीस लेथों। एहे चटनी है। का चटनी? मिर्ची चटनी। नहीं? झार चटनी, झार। खाबे त झार दी। ए वइसन वाला चटनी नो, एरे गेरी चटनी। या पानी में डारे के चटनी। हाँ। चाट के घलो देख ले, एक नग धर। हाथ में धर, धर। बंगाला का। हाँ? बंगाला चटनी। मिर्ची है। चुचू लगिस का? हाँ? हमार ही साग हे। का साग मांगे ल जात हस? कटोरी में डाल जात। हाँ। आमा चटनी डारे, लेगबे ती। लेगबे? एक पाछू दू। हाँ। आबे तन दूँ। मस्त। कैसे अब्बड़ दिन बाद आ रहे हो? जय श्री राम बोल तो, ब्लॉग चल रहा है। जय श्री राम। जय वंदे भारत। जय वंदे भारत। मीठा वाला आमा है? नहीं पता। अब वही। मीठा वाला आमा है। हाँ, अब आके डाल दे। दे दो। आमा संगवारी हो, कैसे काटथस तिरसा हो? गोही बंधा गे हो? नहीं बंधाए गोही। ए निहारिका। ओ, देबे, दे, दे ल भाई, दे, नीत मत दे, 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 नीत पानी आथे ओकर मुंह में ना। एक नंबर है। चल, पादा नमक दे दो। पादा नमक। पाद बे टों टों। जय जोहार। आमा खा रहे हैं? कैसा है आम? एकदम मीठा है। त संगवारी हो, देख सकथो, मैं बनात हव अभी पानी पूरी। चपकई बूता चलत हे। और हाँ, आमा खाए ल भुला हूँ और टेम होथे। त संगवारी हो, मैं गे रहेंव आज चौकी बाजार। त संगवारी हो, आज हवा तूफान म करहच पुष्पमती संगवारी हो, आज बाजार गे रहेन। बाजारेच के जाना आथे संगवारी हो, हवा गे रहेन, अउ डहन में लाने हूँ जरी अउ पत्ता गोभी। पत्ता गोभी तो माँ घोटो घोटो खाथे। पत्ता गोभी ला, पत्ता गोभी ला ना सुरत। त पत्ता गोभी रांधबे नहीं त कैसे करबे? त संगवारी हो, हमार हरे मछली सब्जी। ये क्या है? घुरो डरे भरी थे मछली ला। कैसे नंगत खोस? तो वो आधा किलो रहिस हे, तो थोड़ा रहिस आधा किलो, 1 किलो चावल रहिस। तो संगवारी हो, चलो खाते हैं। क्या सब्जी खा रहे हो? बता दो। मछली साग। वंदे भारत में मछली साग खा रहा हूँ। निषाद मन का मछली साग। नमस्कार भारत खाना। निषाद मन का गोल हो गए। तो संगवारी हो, लाइन गोल हो गए, संगवारी हो, देख सकते हो। तो पापा दिखा दे, पर ज्यादा दिखा दे। तो संगवारी हो, लाइन गोल होथे। गर्मी घरी इसने चे संगवारी हो, लाइनेच गोल। अभी ले का हवा तूफान चालू होहे, रोज बाजार के जान, दिन भर नटेरे रही घाम ला, अउ बाजार लगत हे कहीं हवा तूफान। आगी बारे जा। उही ला मजा न कून बिहने का गिरतिस अउ छोड़तिस पानी ना। शुक्रवार दिन ले चालू होहे। ते अभी तक ले एक हफ्ता ले पदोवत हे। त अभी पता नहीं। तो संगवारी हो, लाइन गोल हो गए हे। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। तो संगवारी हो, फिर मिलबो दूसरा वीडियो में। घंटा हो गया। तब तक के लिए बाय बाय। हाँ।